नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक सीएम भूपेश बघेल ल लिखे हे खुल्ला चिट्ठी। सरकारी कर्मचारी अउ पेंशनर मन ल दिवाली म केंद्र के समतुल्य बोनस अउ डीए दिए के करे हे मांग। नियमितीकरण के मांग ल लेके बीते 63 दिन से प्रदर्शन करत स्वास्थ्य कर्मी मन राजधानी के सड़क म कफन ओढ़ के करिन प्रदर्शन। पुलिस प्रशासन एफआईआर दर्ज करे के दिस चेतावनी। सीएम भूपेश द्वारा हुक्का बार म प्रतिबंध के आदेश के बाद शुरू होइस सियासत। विपक्ष द्वारा ट्विटर के माध्यम से करे जात हे वार। रमन सिंह कहिस, शराब ल सरकार मानथे शुद्ध। अजय चंद्राकर ट्वीट करके कहिस, छत्तीसगढ़ म हे टनों गांजा के खपत। बिलासपुर मल्हार नगर पंचायत के सीएमओ ह टेंडर प्रक्रिया ल लेके नगर पंचायत अध्यक्ष अउ पार्षद मन ऊपर बंधक बना के धक्का मुक्की, गाली गलौज कर जान से मारे के धमकी देहे के लगाइस आरोप। थाना म केस दर्ज। बाल वैज्ञानिक प्रोत्साहन के तहत इंस्पायर अवार्ड बर अब तक 53,000 ले ज्यादा छात्र मन के करे जा चुके हे पंजीयन। नेशनल म पहुंचे छात्र ल कराए जाही जापान के यात्रा। आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना डॉक्टर खूबचंद बघेल स्वास्थ्य सहायता योजना के अंतर्गत रायपुर जिला म चॉइस सेंटर के माध्यम से निःशुल्क आयुष्मान कार्ड बनवाए जा सकत हे अब 31 अक्टूबर तक। पहिली 30 सितंबर तक करे गए रहिस निर्धारित। आंगनबाड़ी कर्मी मन अपन मांग ल लेके एक बार फेर शुरू करत हे आंदोलन। सिमगा म अपन 9 सूत्रीय मांग ल लेके करे गइस एक दिवसीय धरना प्रदर्शन। मांग पूरा नइ होय म उग्र प्रदर्शन के बनावत हे योजना। आर्थिक परिस्थिति के मारे बेरोजगार मन संग फर्जी वेबसाइट बना के फेर करे गइस ठगी। नौकरी देवाय के नाम म बेरोजगार मन संग 35 लाख के ठगी ल दिए गए हे अंजाम। आरोपी ठग मन ल करे गए हे गिरफ्तार। अउ बलौदाबाजार जिला के सरसीवा क्षेत्र म नाबालिग संग गैंग रेप कर वीडियो बनैया आरोपी मन ल 24 घंटा के भीतर पुलिस करिस गिरफ्तार। खेत म काम करे गए नाबालिग ले तीन आरोपी मन करे रहिन हैवानगी। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।